देवी षडर्भेरुणक्पणोदकस्मे देवातः वीरयत्नं महात्महे प्रजामातनो भीष्मानदामस्मृतिसूदरजिन्ने अग्निर्मन्यं प्रतनधत्परस्तादब्धोपापरिपाहिनत्वं वृक्षञ्चोजन्तरगतः पुनस्ते मेधां नित्यं प्रवदाभिनेसतु वै धाता धातृणा भोढस्य यन्पदरदेवकं रपितानपभीमाचताहं यमं व्यस्पनापा बृहत्पदरदेवापान्त यजमानं यत्तारे उरभ्यतारो वैसत्यत्पजकं रदत्तं वे पुरोहोत्तः परोक्षं जातवेदसे तुलसामतोमराते हितोणदहानि क्षण प्रणदुद्गार विश्वाना देवगंधं गृहीत्वा मुख्यवर्णान्तवधात्फलं तें मे रूतनीं गर्भफले दुस्तां मे वां देवी हुं तरणभं प्रवद्ये सुतहितर्तीरभः अग्नि संवार्यावदद्योहस्तान् वस्ति व्यक्ति दुर्गा प्रोष्टपदकी बहुजानवकीतमलोकायितमाय संयोः जातवेदजीवताभ्योऽण्डवः आरेः नमस्कार చేయండి సర్వేభ్యో శ్రీ మహాధనేభ్యో నమః సర్వేభ్యో శ్రీ మహాధనేభ్యో నమః ఇది నమస్కారం కుర్యాతు వై మళ్ళీ రెండు అక్షరాలు పట్టుకోండి ఓం नवस्वधीयवत्सधीनां परोगाणां यत्कुरेः नमो दिवे नमः प्रतिज्ञेश प्रदस्सधां मे गोपायाः ये सद्यास्वादहाता इन्द्रियावचनं पुरोदर्पमाजरादिनां मे सर्वेभ्यो श्रीमहाधनेभ्यो नमः इति नमस्कारं कुर्यातु वै आगमाभ्यन्तरदेवानां गमनाभ्यन्तरक्षणां मे यत्र योगेश्वरः यत्र पार्थोदमुत्तरः तत्र श्रीविटिका भवतेत्रवादेत्रवतजपुनः प्रदेशकनकविजानि भागं मित्रदायते पुरुषस्तवदं नित्यं प्रजाविश्वरं धर्मे सर्वदा सर्वकाले नमोऽस्तुते लक्ष्मीनारायणाभ्यां नमः उमामहेश्वराभ्यां नमः वाणीहिरण्यकटाभ्यां नमः अजयवर्धनाभ्यां नमः सर्वेभ्यो श्रीमहाधनेभ्यो नमः इति नमस्कारं कुर्यातु अक्षत्रपुष्पकर्पद्यकृते नमस्कारं చేయండి सर्वेभ्यो श्रीमहाधनेभ्यो नमः ఇది నమస్కారం కుర్యాతు వై ఆచమ్య సంకల్ప చేతులు మూడు సార్లు నీళ్ళు వేసుకొని తాగండి ఆచమ్య సంకల్ప పైన నిలబడి చరణం మాధవ మూడు సార్లు చేతులు వేసుకొని తాగండి నాలుగోసారి నీళ్ళు వేసుకొని కింద వదిలేయండి ఆచమ్య సంకల్ప ఓం కేశవాయ స్వాహ నారాయణాయ స్వాహ మాధవాయ స్వాహ ఆం గోవిందాయ నమః విష్ణువే నమః మధుసూదనాయ నమః త్రివిక్రమాయ నమః వామనాయ నమః శ్రీధరాయ నమః ఋషికేశాయ నమః ప్రణవాయ నమః దామోదరాయ నమః శంకరాయ నమః పార్వతాయ నమః ప్రద్యుమ్నాయ నమః నిర్భాయ నమః పురుషోత్తమాయ నమః మధోక్షాయ నమః నారసింహాయ నమః అచ్యుతాయ నమః జనార్దనాయ నమః ఉదయంద్రాయ నమః హరే హరే కృష్ణాయ నమః బ్రహ్మణే నమః ఓం పురుషిజ్ఞాయ నమః కూర్మోదీమదః సురమిదః ఆదిరేక యోగః అనంతావనాయ నమః పడవస్య కాలభ్రమణి పరమాత్మా ఈశ్వరః వాం నమః వాం జనః వాం తమః వాం సచరణే వాం దశగణేన్య ప్రబోధి విశ్వదేవి దేవరవః ఆలోచే సర్వకర్మో భవస్వరామే నమస్కారం చేయండి సమాధ్యానవత్సవరవతే శ్రీ మహావిష్ణువాజ్ఞాయ ప్రవర్తమానస్య అద్య బ్రహ్మణః విధిప్రార్థే శ్వేతకారణమే ఐర్యవనోపాదే జంభో దీలే వర్తవృషే వర్తకండే మేరో దక్షిణవాగ్రే కోణాంతరదేశే అస్మిన్ వర్తమాన వారహిందరమమేన శ్రీ సారవరణామలం పచ్చరే దక్షిణాయనే వర్షణతువే వార్ధవర్మాసే శుక్లపక్షే శుద్ధా చర్దానస్యాః చతుర్దశ్యాం వాస్కార పౌర్ణమ్యాం వాసరః అస్యాః ఇందువాసనకామ్యాతరోవాంచ ఫలసిద్ధ్యర్థం అసిద్ధమానస్య భౌమవాసరే శుభనక్షత్రే శుభయోగే శుభకరణ ఏవం గుణ విశేషణ విశిష్టాయాం శుభాయో శ్రీమాన్ శ్రీమతః గోత్రీకరణదేవతాం హిత్య శ్రీ మహాలక్ష్మీ దేవతా గణపతి భవ ప్రీత్యర్థం యజమానస్య ఆయు ఆరోగ్య ఐశ్వర్య ధనధాన్య సమృద్ధి సిద్ధ్యర్థం మమస్తకామ్యాతరోవాంచ ఫల సిద్ధ్యర్థం క్షేమస్థైర్యధైర్య వితవ్యాయారోగ్యైశ్వర్య అభివృద్ధిర్థం అస్య యజమానస్య గోత్రస్యాః ఐరపాలగోత్రస్య చిన్ని హరిహరరామనామధీస్య తద్ధర్మపత్రీసమేతస్య వరలక్ష్మీనామధీతి సపత్రస్య పురుషోత్తమనామధీస్య క్షేమస్థైర్యధైర్య ఆయురారోగ్యైశ్వర్య అభివృద్ధిర్థం ధర్మః చిత్రార్గవంశ అభివృద్ధి సిద్ధ్యర్థం అస్య యజమానస్య గోత్రస్య ఐరపాలగోత్రస్య సత్యారవణామధీస్య తద్ధర్మపత్రీసమేతస్య చల్లయమ్మానామధీతి స పుత్రకస్య అచ్యుతనాగ జగన్నాథన్నామధీస్య తద్ధర్మపత్రీసమేతస్య
सैनिकानामदीति क्षेमस्थैर्य धैर्य विजय अभय आयुरारोग्यैश्वर्य अभिरुचितमे धर्मार्थ काम्यामोक्ष चतुर्विध बलप्रभावचित्तम चित्रार्कवंश अभिरुचितमे अस्य भैरवालवोदस्याः अधिकारी नागेश्वरराव नामधीस्य तद्धर्मपत्नी समेतस्य कस्तूरी भाई नामधीति सपुत्रस्य रविचंद्रानामधीस्य क्षेमस्थैर्य धैर्य विजय अभय आयु आरोग्य ऐश्वर्य अभिरुचितमे धर्मार्थ काम्यामोक्ष चतुर्विध बलप्रभावचित्तम चित्रार्कवंश अभिरुचितमे त्रैतशतकोट देवता भगवत्प्रीत्यर्थं जगदा क्षेमस्तकाम्यान प्रभावान् तवेतफलचित्तमे त्रैतशतकोट देवता भगवत्प्रीत्यर्थं श्री महालक्ष्मी देवता समेत महागणपति देवता भगवत्प्रीत्यर्थं लक्ष्मी गणपति देवता हवनाख्यंकर मकरस्यमानः अघो निर्विग्रह समाप्त सिद्ध्यर्थं श्री महागणपति देवता आराधना समये क्षेम चपण्डि क्षेम स्थैर्य धैर्य विजय अभय आयु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्धि सिद्ध्यर्थं शुभे स्वभणे मुहूर्ते अद्य ब्रह्मणः तृतीय प्राप्ते वेदवरः कलवे कलिगे प्रथमपादे जम्भोद्वीपे भरतवर्षे हस्तकण्डे मेरोट् दक्षिणदिक्भागे अस्य यजमानस्य मरोपाञ्च अभीतपणसिद्धकाम्नया अर्जन्त प्रवयामि सिन्नो देवीरिच्छ आदियं सिन्नो देवीर्वृत्तय सिन्नो देवीर्वृत्तय आपो भवन्तवेदिये सिद्योरविष्टवतनः स्नानमापो इति स्नानः नवर्पयामि आपो इष्टामय भवस्तान भूत्य ददातः मेहरणाक्षरी योदस्य वदवत समागिरः प्रदीयमात्रः दत्ता अनगमः ये सत्याजवद आपो धर्यदातः शुद्धोदक स्नानः नवर्पयामि आ पुष्पाणि चमुलौचि वेरे पुष्पाणि पठवन् शुद्धोदक स्नानः नवर्पयामि एवं वस्त्राणि वस्त्रं मे एवं वस्त्राणि वसा ध्यजचित्रामन्तवर्ग अपादमत्रतारे विस्मत्रेणा मित्र वरुणास्केते दिव्य वस्त्राब्दे गणपति पुष्पाणि नमस्कार చేయండి దివ్య పుష్పాన్ని సమర్పయామి ఉచ్చ కుంకుమేన బ్రహ్మాదీవాలాయ కుక్కవాన్నే ఆం బ్రహ్మాదీవానాం బ్రీకవీనాం రుఢి ప్రాణవర్గాణం చేనాభిధానమంతర జీతేరే ముందో లలాటే ఊర్ధ్ర కుండం సమర్పయామి యజ్ఞోపవితాతే నక్షత్రవేయండి ఆం యజ్ఞోపవితం పరమ పవిత్రం ప్రజాపతిని తదప్రస్థాయ ఆయుషముఖి ప్రథమ సూత్రం యజ్ఞోపవితం పరమసుదేహ యజ్ఞోపవితాతే అక్షదాన్ సమర్పయామి గంధం వేయండి గంధం ద్వారా అభిమంత్రియ గంధం ద్వారా దధాం నిత్యపుష్టాంకరిషణం ఈశ్వరేకం సర్వభూతానాం తావిలోహ ప్రియశ్రియం దివ్యశ్రీ చందాన్ సమర్పయామి ఆదనైతే పుష్పామక పుష్పాన్ని నమస్కరించండి ఓం ఆదనైతే ప్రాజనే దుర్గారోహం దర్పణి ఓం ఉదాక్షమంజలికోణి సభద్రస్య గృహాయ వేదిక్య పుష్పాన్ని సమర్పయామి నమస్కారాన్ని సమర్పయామి కాండాత్కాండ రెండు అక్షరమే నమస్కారం చేయండి కాండాత్కాండ ప్రవహం తే వర్ష పరఢపరి దేవాణో గురువీన ఇదివదనే శ్రేణిదేరిచో అస్మక్రాంత ధక్రాంత విశ్వప్రాంత్య భుందర ప్రీదారి సావే రక్షస్తవాన్ పదే పదే నానా ఆభరణాన్ని సమర్పయామి నానాభరణార్థే పరిమళవత్ర పుష్ప అక్షదాన్ని సమర్పయామి నమస్కారం చేయండి చావంతిక అగ్రపవాణాభ్యా పున్న గణగ్రవాపై ధ్రువప్రవాళ తులసి కృత్వాన్ పూజా విధీస్తరమే ప్రసీదే ఓం కేశవాంజలవం ఓం మణికుట్టు రెండే సాక్షాత్ అక్కడ వేస్తుండండి ఓం కేశవాంజలవం నారాయణానవం మాధవాంజలవం గోవిందాంజలవం విష్ణవేంజలవం వసుంధరాంజలవం త్రివిక్రమాంజలవం వామనాంజలవం శ్రీధరాంజలవం వృషికరాంజలవం పపనావాంజలవం దామోదరాంజలవం నిగ్రహాంజలవం వార్ధవాంజలవం ప్రద్యుమ్నాంజలవం అనర్థాంజలవం పళ్ళు పక్క తప్పించే ఓం
सर्वाधे कविनाम येश्वराय ब्रह्मणां ब्रह्मणवदे और स्पंदनाय सराधं गणपतिये स्वाहा गणपति पादाय नमः ओम गणानां त्वा गणपति पादाय कविनाम येश्वराय ब्रह्मणां ब्रह्मणवदे और स्पंदनाय सराधं गणपतिये स्वाहा गणपति पादाय नमः ओम गणाधिपां प्रति कविनां प्रति ब्रह्मणे स्वाहा ब्रह्मणे पादाय नमः ओम ब्रह्माधिपां प्रति कविनां प्रति प्राणगानां सेवा ब्रह्मणे ब्रह्मणे स्वाहा ब्रह्मणे पादाय नमः ओम ब्रह्माधिपाय नमः ओम ब्रह्माधिपाय कविनां प्रति प्राणगानां सेवा ब्रह्मणे स्वाहा ब्रह्माधिपाय नमः ओम ब्रह्माधिपां प्रति कविनां प्रति प्राणगानां सेवा ब्रह्मणे स्वाहा ब्रह्माधिपाय नमः ओम ब्रह्माधिपां प्रति कविनां प्रति प्राणगानां सेवा ब्रह्मणे स्वाहा ब्रह्माधिपाय नमः ओम ब्रह्माधिपां प्रति कविनां प्रति प्राणगानां सेवा ब्रह्मणे स्वाहा ब्रह्माधिपाय नमः ओम ब्रह्माधिपां प्रति कविनां प्रति प्राणगानां सेवा ब्रह्मणे स्वाहा ब्रह्माधिपाय नमः ओम कद्रुद्रावदे सेवेदतमः स्वाहा रुद्रदेवाय नमः ओम कद्रुद्रावदे सेवेदतमः भूतभद्रकमले रुद्राय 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 स्वाहा रुद्रदेवाय नमः ओम पढ़िके ओम वसंतकमले रुद्राय स्वाहा रुद्रदेवाय नमः ओम कद्रुद्रावदे सेवेदतमः भूतभद्रकमले रुद्राय स्वाहा रुद्रदेवाय नमः ओम कद्रुद्रावदे सेवेदतमः भूतभद्रकमले रुद्राय स्वाहा रुद्रदेवाय नमः ओम गौरी नक्षत्रे पति श्रीसागरी अस्मादेवापति बहुदस्मात्रे प्रयक्षमन्ये गौरी स्वाहा गौरी पादाय नमः ओम गौरी नक्षत्रे पति श्रीसागरी अस्मादेवापति बहुदस्मात्रे प्रयक्षमन्ये गौरी स्वाहा गौरी पादाय नमः ओम गौरी नक्षत्रे पति श्रीसागरी अस्मादेवापति दुर्गाय स्वाहा दुर्गा पादाय नमः ओम जातवेद से सर्वभगवानि तोड़धादिविदः दुर्गाय स्वाहा दुर्गा पादाय नमः ओम जातवेद से सर्वभगवानि तोड़धादिविदः दुर्गाय स्वाहा दुर्गा पादाय नमः ओम जातवेद से सर्वभगवानि तोड़धादिविदः दुर्गाय स्वाहा दुर्गा पादाय नमः ओम जातवेद से सर्वभगवानि तोड़धादिविदः दुर्गाय स्वाहा दुर्गा पादाय नमः ओम जातवेद से सर्वभगवानि तोड़धादिविदः दुर्गाय स्वाहा दुर्गा पादाय नमः ओम जातवेद से सर्वभगवानि तोड़धादिविदः दुर्गाय स्वाहा दुर्गा पादाय नमः ओम जातवेद से सर्वभगवानि तोड़धादिविदः दुर्गाय स्वाहा दुर्गा पादाय नमः ओम जातवेद से सर्वभगवानि तोड़धादिविदः दुर्गाय स्वाहा दुर्गा पादाय नमः ओम जातवेद से सर्वभगवानि तोड़धादिविदः दुर्गाय स्वाहा दुर्गा पादाय नमः ओम जातवेद से सर्वभगवानि तोड़धादिविदः दुर्गाय स्वाहा दुर्गा पादाय नमः ओम जातवेद से सर्वभगवानि तोड़धादिविदः दुर्गाय स्वाहा दुर्गा पादाय नमः ओम ओम में आसत्य सर्वत्तमोदकेया अन्यप्रदर्शनजनन्य सौदार्या देवताः सूर्यग्रहाय स्वाहा सूर्यग्रहाय नमः आसत्य सर्वत्तमोदकेया अन्यब्रह्मचर्य रुद्राय स्वाहा रुद्र पादाय नमः ओम तद्रुद्राय रुद्राय स्वाहा रुद्र पादाय नमः ओम तद्रुद्राय रुद्राय स्वाहा रुद्र पादाय नमः ओम तद्रुद्राय रुद्राय स्वाहा रुद्र पादाय नमः ओम
आप्याय समेत देव सर्वस्वरूपे में हवा बाबा जंतन करते चंद्रग्रहाय स्वाहा चंद्रग्रहाय स्वाहा चंद्रग्रहाय आप्याय समेत देव सर्वस्वरूपे में हवा बाबा जंतन करते चंद्रग्रहाय स्वाहा चंद्रग्रहाय आप्याय समेत देव सर्वस्वरूपे में हवा बाबा जंतन करते चंद्रग्रहाय स्वाहा चंद्रग्रहाय आप्याय समेत देव सर्वस्वरूपे में हवा बाबा जंतन करते चंद्रग्रहाय स्वाहा चंद्रग्रहाय आप्याय समेत देव सर्वस्वरूपे में हवा बाबा जंतन करते चंद्रग्रहाय स्वाहा चंद्रग्रहाय अंतर्ग्रह देवता अधिदेवता परिचर्यं में अपसे में सोम अप्रवेदन्ति सुस्तमेधरी अग्नि च वित्तसंभवा आवच्च वित्तमेधरी असा सगाम्या दवसिद्धं में आपा आवाय स्वाहा आपा स्वाहा आपा स्वाहा अपसे में सोम अप्रवेदन्ति सुस्तमेधरी अग्नि च वित्तसंभवा आवच्च वित्तमेधरी अस्य सगाम्या चंद्रग्रह देवता अधिदेवता स्वाहा अधिदेवता नमः ओम भवरे वृक्षक्षेकवती शिवती सागरवती अस्तावती नवती अभो सास्त्रे करणे देवन्ने गौरी स्वाहा गौरी स्वाहा ओम गौरी वृक्षक्षेकवती शिवती सागरवती अस्तावती नवती अभो सास्त्रे करणे देवन्ने गौरी स्वाहा गौरी स्वाहा ओम गौरी वृक्षक्षेकवती शिवती सागरवती अस्तावती नवती अभो सास्त्रे करणे देवन्ने गौरी स्वाहा गौरी स्वाहा नमः अग्निर्भोक्ता दुर्गौरी प्रतिजा अजं आत्मा वेदायता गणपति अग्निगे स्वाहा अग्निदिक्पालकाय काम्याधर्मे अग्निदिक्पालकाम्याधा काम्येदाधित्य धम्मे अग्निर्भोक्ता दुर्गौरी प्रतिजा अजं आत्मा वेदायता गणपति अग्निगे स्वाहा धम्मे अग्निदिक्पालक्या अंगारग्रहदित्तकाम्याधर्मे सोना प्रतिभाक्षरवस्मे तस्यास्तर्वदफरदाः अंगारदे प्रतिभाहयामि स्थापयामि पूजितकाम्याधा प्रतिमेय स्वाहा प्रतिमेय स्वाहा प्रतिमेय नमः आगतकाम्यादपरोमांचाब्दमे क्षेत्रस्य पतितावदिवं मे इतेन प्रजापति कामत्वं पोषयित्वा आत्वा क्षेत्रपालकाय स्वाहा उत्तरतः वृक्षदेवता क्षेत्रपालकाय स्वाहा क्षेत्रपालकाय नमः उद्भुज्य साग्ने प्रतिपदाग्रे नविष्टा ओपदेशकं सुदेवय भावयित्वाय स्वाहा बुधग्रहाय स्वाहा बुधग्रहाय नमः उद्भुज्य साग्ने प्रतिपदाग्रे नविष्टा ओपदेशकं सुदेवय भावयित्वाय बुधग्रहाय स्वाहा बुधग्रहाय नमः उद्भुज्य साग्ने प्रतिपदाग्रे नविष्टा ओपदेशकं पूजयित्वाय बुधग्रहाय स्वाहा बुधग्रहाय नमः ओम मित्रकाम्यार्थबलचित्तमे इदं विष्णुक्रमे दक्षिणतः देवा विष्णुये स्वाहा विष्णुये नमः ओम विष्णुये नमः विष्णुये नमः विष्णुये स्वाहा अस्यः प्रचोत्तरः विष्णु स्वाहा विष्णुवेत्तकाम्यार्थमे देवता प्रत्यर्थं नारायणाय स्वाहा नारायणे नमः इदमानस्य आयुष बृहस्पते अरियनयो अरिहमार्जताय कृतवज्रेषो यद्धैर्यस्तवसभावनारं देहि चित्रं श्रीष्टकाम्यादवहित्यर्थं गुरुग्रहाय स्वाहा गुरुग्रहाय गुरुग्रह देवता जतनवाः गुरुग्रहाय स्वाहा गुरुग्रहाय चन्द्रवरत्वस्तयः पाहित्वं यदा साध्ये आसीदञ्जः प्रणीतेन वदवर्त्यः देवता प्रचित्रं बृहस्पति ग्रहस्य दक्षिणः बृहस्पति ग्रह देवता इंद्र वरुत्वंत स्थापयामित्तकाम्यर्थ इरवन्तवास्ताभित्तका स्वाहा इंद्र वरुत्वंत इदं नमः ब्रह्मज्ञानं प्रदमं परस्मादिति मते सुतरोवेन आवह समुद्रया चिन्देव चिन्दिता प्रचरमे दक्षिणः उत्तरतः बृहस्पति प्रचिदेवता ब्रह्मणे स्वाहा ब्रह्मणे देवता नमः शुक्रं तेन सुतरोवेन शुक्रग्रह देवता प्रचिदमे शुक्रग्रहाय स्वाहा शुक्रग्रहाय नमः अन्यत्र स्वरूपयः योगिवासिहि शुक्रग्रहाय स्वाहा शुक्रग्रहाय नमः शुक्रग्रहाय विजयः शुक्रग्रहाय नमः शुक्रग्रहाय स्वाहा शुक्रग्रहाय नमः इंद्राणे माधुरारिषु पत्नीः महावत्रहमे मत्यावन्ते रावन्ते चाप्रचितमे इंद्रवानन्दाय स्वाहा इंद्रदेवताय नमः इंद्रवानपतिः आस्माकोमस्तु केवलः इंद्रवान स्वाहा इंद्रवाय नमः इंद्राय स्वाहा इंद्रदीपालकाय नमः देवग्रहे श्रेष्ठग्रहाय स्वाहा श्रेष्ठग्रहाय नमः
सूर्यः सर्पादो परानामस्त्रिदः श्रीग्रहाय स्वाहा श्रीग्रहाय नमः यम प्रवर्तकार्चितमे निरस्तदक्षिणे देवता प्रेत्युद्धमे प्रजापति सत्यदेवा जग्गा विश्वाघातारे करिता बभुव यत्कामस्ते धूमस्तो अस्मजगत्स्वामिश्वरीणां मे हिरण्यग्रहस्य उत्तरतः प्रत्यदेवता प्रजापति स्वाहा प्रजापति किरणमे ओम ह्रीं ओम ह्रीं केतस्तकाम्याधा अधकारणः निरस्तद्राय उत्तरमे श्रीनिकारणो संधाः परमाणमे राहुवे स्वाहा राहुदिपारकाय नमः ओमत्याः राहुवे स्वाहा राहुदिपारकाय ओम केतुपद्मसकेतने तेजो बच्चावेदः केतुग्रहाय स्वाहा केतुग्रहाय नमः ओम केतुग्रहणकेतने तेजो बच्चावेदः केतुग्रहाय स्वाहा केतुग्रहाय नमः ओम केतुग्रहणकेतने तेजो बच्चावेदः केतुग्रहाय स्वाहा केतुग्रहाय नमः ओम केतुग्रहणकेतने तेजो बच्चावेदः केतुग्रहाय स्वाहा केतुग्रहाय नमः ओम गम गणेशाय स्वाहा गम गणेशाय स्वाहा गम गणेशाय स्वाहा ओम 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 श्रीं ह्रीं क्लीं गं गणपतये परपतये सर्वतरप्रेवतमानय स्वाहा लक्ष्मी गणपतये धर्मवा ओम श्रीं ह्रीं क्लीं गं गणपतये परपतये सर्वतरप्रेवतमानय स्वाहा लक्ष्मी गणपतये धर्मवा ओम श्रीं ह्रीं क्लीं गं गणपतये परपतये सर्वतरप्रेवतमानय स्वाहा ओम वरदतये नमः लक्ष्मी गणपतये धन्नमः स्वाहा लक्ष्मी गणपतये नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं गं गणपतये सर्वतरप्रेवतमानय स्वाहा लक्ष्मी गणपतये नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं गं गणपतये सर्वतरप्रेवतमानय स्वाहा लक्ष्मी गणपतये नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं गं गणपतये सर्वतरप्रेवतमानय स्वाहा लक्ष्मी गणपतये नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं गं गणपतये सर्वतरप्रेवतमानय स्वाहा लक्ष्मी गणपतये नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं गं गणपतये सर्वतरप्रेवतमानय स्वाहा लक्ष्मी गणपतये नारायणे नमः ओम गृहये वेदकं सर्वं यद्भूतं यच्चव्यम् उदाहरणपरिदानाय धन्येनातिरोहाये स्वाहा नारायणे नमः येनावाणसर्वमानतो ध्यायामोसतः पादोसविता भूतानि तर्वाश्यामनदिः स्वाहा नारायणे नमः नयने गुणपादो सेहवाप्रहादतो वित्तञ्चक्रामदुःशासनासने अहिष्ट स्वाहा नारायणे नमः यदा विराजो अनिपुरः सदातो चरितजता पंचान् शुभमेदो पुरः स्वाहा नारायणे नमः यद्दोषम् अग्नाः यद्पुरडेन अग्नादेवाञ्चं प्रवदे असुदानावरसुदासानि गामिनम्रे समितरसरदवि स्वाहा नारायणे नमः स्यादन्पर्तयः त्रिसप्तसविदकृताः देवायिनिमचन्द्राणामन्त्रं पुरुषं पदं धर्मेश्वरसंहेतोन्नामरसादानारः स्वाहा नारायणे नमः ध्याय प्रत्यमे तस्मात् जिज्ञासवदत्सवरदं साध्यं मे वसो वच्चक्कैपादिभ्या नरण्यान् क्राम्याञ्चवे स्वाहा नारायणे नमः स्वाहा जिज्ञासवदात्सा भावविच्चरे चिन्तागम्येचरे तस्मात् तस्मात् सुता अगायत स्वाहा नारायणे नमः स्वाहा तस्मात्
अजादिन्ताये केतो भजाततः गावो हि दिजेरे स्वाहा तस्माज्ञाता अजावयः स्वाहा यद्रुढं वेददुःखदिदाप्य कल्पजन्न मुखैक्यमस्य कामाहो कामो रोपादा उच्यते स्वाहा भगवासेत् बाहुराहिञ्चक्रतः गोरो ददस्येत वैश्यः मध्याकृतोद्रो अजायत स्वाहा इन्द्रभावनसोऽजातः वृक्षस्सोजो अजायता मुखादिन्द्रचक्रेच प्राणार्थमाजायत स्वाहा आभ्यासेदन्तरिक्षन्ते स्वाभ्यौ सर्ववत्तता मध्यान् भवदस्सोत्तागधा लोकाङ्गकल्पयन्ते स्वाहा वेदाहमेतं गरुडं महान्तम् आदित्यवर्णं तपसत्पराले सर्वाणि रूपाणि विदच्यतीरहारावाणि कृत्वा अभिवदज्यतास्ते स्वाहा वृत्ताख्यबुधाविहर चक्रप्रविद्वां प्रजिदस्यतत्रः स्वमेवं विद्वानप्रतिहबोधीनां यः पुङ्गा अजनाय विद्यते स्वाहा यज्ञेन यज्ञवैविध्यानि धर्माणि प्रदवान्यासन्ते हनाकम्महि मानसचिन्ते यत्र पूर्वे साध्यासन्ति देवा स्वाहा अध्यसम्भूतः प्रतिज्ञेरता आचा विश्वकर्मणः सदवत्तताभे तस्य दत्ताविवधत्रोपवयत् तत्पुरुषः